पहिला अंक सुरू झाला आणि अचानक सगळे लाईट्स फ्लिकर व्हायला लागले. नाटक थांबवावं लागलं. क्षमा करा आम्हाला प्लीज. तुमच्या हातात शेवटी 2 वेळवर नाटक केलं. पडदा टाकतो 10 मिनिटांनी परत आधीपासून सुरू करतो. गोव्याचे नाट्यरसिक आहे फार मोठी परंपरा आहे. गोव्यामध्ये इतके मोठे मोठे कलाकार आलेले आहेत. गोवा दौरा म्हणजे आम्ही खुश असतो. आणि असं सतत बघा ना, मी आत्ता केवढा घामाघूम झाला. ही परिस्थिती आहे, ही बदलायला पाहिजे. पडदा टाकतो आयतारा कला अकादमीत शरद पोंक्षेच्या पुरुष ह्या नाटका वेळार माचे वयल्यो लायटी पिकपाक लागिल्ल्यान नाटक कांय वेळ थांबोवचें पडिल्लें. ह्या घडणुके विशीं कला अकादमीच्या मेंबर सेक्रेटरी कडल्यान तपशील रिपोर्ट मागला. 2-1 दिसांनी रिपोर्ट येवंक शकता म्हण मंत्री गोविंद सांगता. कशें आसा, हो टेक्निकल ग्लिच जावन आसा. टेक्निकल ग्लिच हांवें ऑलरेडी म्हणजे कला अकादमीचो तो मेंबर सेक्रेटरी जो आसा तातूंतल्यान हांवें रिपोर्ट मागितलो. कित्याक लागून कितें जाल्लें आसा. केन्ना पर्यंत येतलो तो रिपोर्ट? मागीर आनीक 2 दिसांनी अशें म्हाका अपेक्षा. ओके, पण ते सगळे त्यांच्या अंडरूच येता, काम म्हणटा पीडब्ल्यूडी अंडरूच येता. पीडब्ल्यूडीच्या अंडर आसा. कला अकादमी सध्या आमी फक्त ह्याच्या पीडब्ल्यूडीच्या अंडर. ओके. प्रुडंटा खातीर विवेक प्रभू.